जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन मोला देखत हो लपरही टूरी व्लॉग्स चैनल में। तो मैं हरों लपरही टूरी, अउ आज आप मन देखने वाला हो मोर घर। सबके घर ला देख डरे हो, तो गरीब के घर ला घलो देख लो। अलवा जलवा हे, बट मस्त हे, प्यारा हे, सुकून हे। तो आज आप मन ला घर दिखाने वाला हों। तो ए हरे बाहर के लुक, दृश्य। आप मन जो समझ सकते हो, दरवाजा हमर डेली एनी टाइम बंद रहिथे, काबर के हमर जो मोहल्ला हे वो थोड़ा शांत गाँव, खेत साइड के ही मान सकत हो आप मन। ए साइड खेत हवे सबके, अउ गाँव, हमर मोहल्ला में ज़्यादा घर भी नहीं है। ए पास हे, ओ पास हे, और थोड़ा आगे जाबे तो स्कूल हे, और ए पास तालाब हे, और आप मन ला गैया मन दिखत होही। हाँ, ए साइड तालाब हे, ओ पास गैया मन ला रखथे। अउ एदे हमर मन के पड़ोसी मन के घर, ओ पास दो चार ठन घर अउ हवे, तो ओला बाद में देखहू, आप मन पहली घर घूम लो, ठीक है? चलो। अरे हो, ए हरे कोटना, का हरे कोटना गैया मन बर। ये जो आइट साइड में है ना, ओमे पैरा डाले जाथे, अउ ये बीच वाला है ना, ओमे पानी। फिर हमर दो ठन बछरू हे, एक ठन छोटे वाला बछिया हे, तेन हा यही मेरन पीथे खाथे गा। त देख पानी हमें। हो ये हरे मोर भोलेनाथ जी। हो ये हरे हमर तुलसी मैया। संगवारी हो, यहाँ हवे हमर छोटे से कुआं, जेन में बोर फिटिंग हे, अउ हमर पूरा पारा भर के मनखे मन इही म हमन पानी वानी पीथे, यही यूज करथे। तो ये हरे हमर छोटे से कुआं, जेन में बोर फिटिंग हे, अउ यही में के पानी ला पूरा पारा भर के हा यूज करथे पिए खाए बर, घर के काम बर। तो ये हरे हमर कुआं। यहाँ लगे हे बोर के जो कुआं में फिटिंग हे ना, ओकरे मशीन हरे हा। अब ये दे बिल हरे, का हरे, काय कथे मीटर, ये चालू नहीं है, दूसरा हरे शायद। अरे हो, ये हरे हमर छोटे से आंगन, अउ ओ साइड हावे कुआं। तो संगवारी हो, ये हरे हमर परछी, यहाँ चलो आप मन ला ये रूम दिखात हों, जो कि यहाँ पूरा कचरा वचरा भरे रहिथे, जो भी यूज वाले सामान यहीं रहिथे। तो चलो आप मन ला ये दिखात हों मैं, टेन टेन, सब घर जो कचरा कचरा वाला सामान रहिथे ना, एक ठन रूम में, हाँ वही वही, वो यही हरे। अब ये दे पूरा मोर पापा के सामान काय काय रखे रहिथे, नहीं जानों मैं। ये जो छोटे सा अलमारी है, वो भी यही है। ये हम कचरा वचरा भरा है पूरा। एक कामा जोर से लगिस कुदारी, वो पैर लग गए, तेखर से जाव नहीं है। अरे मोर दाई ददा के रूम, तो चलो आप मन ला दिखा देत हव। ये तो ज़्यादा खास नहीं है, बस इसने सोए है, दो ठन खटिया है। ये पापा माँ इससे वाला। सो चलो अब बकायदा मोर रूम में जातन, दिखात हव। जन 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 जन। ये दे छोटे से, दिस is माय अलमारी। दिस is my room, छोटा सा है, प्यारा सा है, जो सुकून मिलथे वो यही में स्वयं मिलथे। Is our kitchen, बर्तन के भंडार है, कोई ला लेना रही त आ जाओ। मन ला संगे संग म हमर पीछे के खेत ला दिखा देथव, जो हमर घर के जस्ट पीछे में हवे। हव, ए बाउंड्री के ऊपर बड़े पापा के हरे, जो बड़े पापा मन ह नागपुर म रहिथे, तो ओ पास घर रिहिस तेन ह टूट गे। अउ एक ठो ए मेर घर हे, ओ हरे मोर दादी के, अउ ए साइड हवे हमर मन के खेत। यहाँ से जितना देख सकथो देख लो, हमरेच खेत ए। नहीं गा, ए मेर ज्यादा नहीं है। चार चार ठो हवे। जतना वो काटी तार लगे ना, ए बड़े पापा पार के पानी चलत हे। अउ वो साइड हमर, ए साइड हमर। से दिखत हे। अभी हमर नया वाला घर अउ बनत हे, बाद में पूरा हो जाही ना, तेखर बाद आप मन ला दिखा दूहूँ। तो ये चलत हे, तेमेर पानी गिरत हे। इधर मोर धान मन ला देखो। तो आप मन ला हमर घर घूम के कैसे लागिस, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ नेक्स्ट जब वो नया वाला घर अउ बन जाही, तेला अउ बाद में दिखाहूँ, ठीक है? तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब अउ लपरही टूरी साथ बने रहे बर सब्सक्राइब करके जरूर रख लू चैनल ला, काबर कि डेली व्लॉग आते रही आप मन के बीच। अउ आप मन ला डेली मजा, मस्त मस्त न गाँव के कुछ अच्छा अच्छा चीज ला देखे बर मिली, आप मन ला सीखे बर भी मिली, काबर कि आप मन शहर में रह रह के बहुत कुछ ला भूलत जात हो, है ना? तेखर सेती कहत हों, चैनल सब्सक्राइब कर लू। बाय बाय, टाटा, मिलते नेक्स्ट व्लॉग में। रुको, रुको। अरे, बड़े पापा मन के साइड, बड़े पापा मन के पार, तो वही मोर दादी बैठे हवे। चलो, आप मन ला मिलवात हों। एदे मेर के जामुन पेड़ टूट गे हवे, इही मेर मैं वीडियो बनावत रहे हूँ रील्स ला। अब एदे मेरन एक ठन बोर खनवा रहे हन, एखर पानी थोड़ा कम हो गे ना, तेखर वजह से ज़्यादा यूज नहीं होय। वाह, कैसे बैठे हवस। एदे पैरा वैरा रखा हे, एखर गेट। ए पास घर बनात रहिस हे, बट बड़े पापा मन नागपुर म रहिथे, तो वहाँ तीन मंजिल के घर बन चुके। अउ सबसे पुराना घर जब हमर मम्मी पापा मन एदे मेर रहत रहिस हे, रुक दिखात। टाइम थोड़ा बहुत बचे रहिस, पूरा टूट गे, मिट्टी के रहिस घर ह। ए पास तो ओ आधा अधूरा एदे बने हे, तेन बने से, ओहू मिट्टी में जोड़ा हे, लेकिन, हाँ। अउ वो हरे बड़े बर पेड़ हमर घर के सामने में मोर दादा लगा हे। बाहर पार एक ठन घर लाइन के, एक ठन बोर लाइन के खंभा, दो ठन, वही कमैया मन जावत हे, भाभी मन हरे शायद। ये देखी सड़ाट खाली खाली हे हमर मोहल्ला।